रहे। हेलो। हाँ, हेलो। हाँ भैया। तो कल आबे? हाँ बबलू भैया। हाँ हाँ। तो कहाँ तोरे देखे जाएला तो नहीं फिर स्टूडियो जाती। बनतक तो मोर जगह तो कल कै बजे सही ना पहुँचे सुननी पारबे? हाँ। कै बजे पहुँचे पारबे मोर जगह? ए भैया, उतना जल्दी तो कम कम से कम 9 तो बजिए जाई। हाँ, तो 9 बजे लखे तो मोर जगह पहुँच पिंजरा डिपा। पिंजरा डिपा में उतरबू नी? हाँ। अंधारे कर गाड़ी में जा। अंधारे कर में जाबे कही दे पहले वहाँ 5 बजे नहामू धोआमू तब नहीं जामू। नहाए धोए के खाना उना खाए के पहुँच नहीं 9-10 बजे। हाँ, ये माँ कहते कि जल्दी ही जा कहते तो अब यहाँ भी रामरेखा 28 तारीख के बोला थे से यहाँ बोला रहे सेखन जाए रहो। ओ। तो हले मैं मधुकर में बिहान 5 बजे वाला में निकल जाऊँ नहीं। अंधेरे तो अंधेरे निकल पे तो दूर है नहीं, क्या इधर खाना से पहुँचे? नहीं तो खाना वाना बनाए देवे जल्दी उठ के कटी। तो बिहाने तो 9-10 बजे पहुँचबे तो कोई दिक्कत नहीं है, 10 बजे आ सकिस ला। हाँ तो ये सुननी। हाँ। माँ के पैसा मांगल नहीं है, माँ के पैसा मांगल नहीं है गरिया ला मोके जानतीस नहीं तो इन्हें से भाड़ा लेके जाते उन्हें से देवे। हाँ। मोके भाड़ा लेके आओ तो मैं तो के दे देबू आवे जाए कर टेंशन ना ले। हाँ तो उके घुरा दे खैनी इनके लिए कानत रहेला। हाँ। तो यहाँ से आवे में कितना लागेला? वह 80 रुपया। हाँ। तो 500 ले रहा आवे जाए में। हाँ तो ले माँ से बात करके इतने वो दे दे रही हूँ बिहान एकदम फर्स्ट खाम चाहे मैं अपन समझ लेमुनी ने। हाँ तो गाड़ी भाड़ा हाँ। जैसे ज्यादा थोड़े लगी हुई थी तो सिमडेगा जैसे यहाँ बैगमा मान लिया पिंजरा डिब्बा आवे तो 100 रुपया मान लिया लग जाता ने। हाँ हाँ। आवे जाए में 200-300 खर्चा है। नहीं मैं पिंजरा डिब्बा में उतरूँ और तो फोन करूँ तो रेडी रहोगे। हाँ। मैं हाँ, पाइलट मैं रेडी पहुंच- है रहूँ। तो वही गाना दियो नहीं रिलीज है भैया। एथी दिखा वाले हसन से वाला गाना। हाँ। फिर और और सदा एगो को- सोचब नहीं पहले वो वाला के गाय लेबे फिर मुझे हाँ। बताबे मुझे कौन कौन गाना और देख दो गो सुनाबे। हाँ। बातचीत काल हो की- जाए कल स्टूडियो खुला रही आज हाँ। भी खुला रहे तो बातें नहीं होलक तोर से। नहीं मैं उधर एखन ना होत ऐलान सोते है बोला रहे खन काल खेनी जाबे आप सब जान से तो ऐसा इंजन करके के भेजिए तो इसकी जे देखिल से दर्शन भाई की एकर खेल। तो काल तो के पहुंचे खाए हाँ। काल पहुंच जाबे तो कै बजे पहुंचबे? 9-10 बजे पहुंच जाबे काल गाना 9 रिकॉर्ड नहीं होई। 9-10 नहीं बजी मैं 8 बजे तक पहुंच जाऊँ तो 8:30 बजे तक मैं पिंजरा डिब्बा उतर जाऊँ। हाँ तो एखन मैं मोर बहिन के कहत हो कि खाना उना बनाए दी एखने। हाँ एखने खाना क्या उना है? अरे सुबह में तो के टाइम है ये नहीं सुबह सुबह 4 बजे उठ के 2 ठो रोटी बनाए दे इसमें कितना टाइम लगी? नहीं तो के बता तो सिमडेगा जैसे ज्यादा दूर थोड़े है। हाँ। सिमडेगा ज्यादा दूर ना है तो के उतना हड़बड़ाई के जरूरत ना है तो के बताए देता मैं सुबह नहीं में काटी कर आप तो और तैर हो सकेली इसकी वो एखन मैं बनामू पूरा नखे बनाल तो के बता था मैं एक चीज तो का करबे सके हाँ सुबह में अरे कौन वाला के करुआ थी तब वीडियो बनी गया थी। अरे तो पहले आओ नहीं तो के मैं गाना गवामो नहीं तो टेंशन कर लेते तो। लेकिन पब्लिक कर मांग है कि दिखा वाले आंसू ना है गाना कर सब पब्लिक कर मांगा है। हाँ तो वह गाना मुखो- होई जाई वह गाना हुई दिखा वाले हसन से वाला तो के हाँ। बता था मैं तो सुबह में अगर ते 5 बजे उठा थे मान लिया जाए तो दतुन उतुन करके नहाबे धोआबे तो खाना पीना 7-8 बजे खाबे तो 8 बजे हुआ से गाड़ी धर के निकल जाबे 2 घंटा में तो पहुंचबे 2 घंटा भी नहीं हाँ लागे। 9 बजे वहाँ यहाँ से 8 बजे भी निकले तो 1 घंटा का रास्ता है वहाँ तो 8 बजे तक पहुँच जाऊँ उसके बाद तो होने से तोर गाड़ी में जा। हाँ। काहे की मोके खन नहीं कथी तुम्हें आगे बढ़ाई सर, तोरे थ्रू से मैं एखन आगे बढ़त हो धीरे धीरे, और तुम्हें तोर जगह का लिखे नहीं जाऊँ मैं। हाँ। तो स्टूडियो से नहीं जाऊँ मैं। तो मोर जगह पहुंच लेबे पहले पिंजरा डिपा। हाँ, तो पहले कहबे नहीं गाड़ी के कि मोके पालकोट पिंजरा डिपा जाए है, पिंजरा डिपा कहबे नहीं, मन अपने छोड़ देबे पिंजरा डिपा जाके तोके। हाँ। डायरेक्ट तो गाड़ी में बसबे, बस में चढ़बे नहीं तो हाँ। 8 बजे वाला मधुकर बस में जाऊँ। हाँ, ओकरे में आए जाबे तो वहीं जाबे, तोर गाना काल रिकॉर्ड होइए जाई। तो आए जाए के लिए पैसा देबे तब? हाँ, आवे जाए के लिए सब देमू, तो खाना उना खाबे, भूख मन लागे तो सब खियाऊं पियामू, सन टेंशन ना ले। हाँ, हाँ, काले की काने के लागल नहीं पैसा के घूरा पड़ी जाए नहीं कि जाऊँ सोचे। हाँ हाँ। काले हाँ। केकरो भरोसा में मैं रहे तोके के ना देमू के। बहुत तो मैं तोके देबे करूँ, नहीं देमू से हाँ, बात भैया। नहीं है। तो तोय तो काहे फिर दौड़ के नहाए धोए खाए पी के तू निकल जा, कब मोट 10 बजे पहुंच जाबे तो कोई दिक्कत ना है, 10 बजे 10 बज जाए उ तो हो सकल जितना जल्दी कोशिश करबे कि 9:30 10 बजे तक पहुंच जाए कर। नहीं, मैं 5 बजे वाला मधुकर में जाऊँ भैया। 5 बजे वाला मधुकर में आवे तो 7:30 8 बजे पहुंच। हाँ, उकरे मधुकर में जाऊँ मैं। स्टूडियो 10 बजे खुलेला। 10 बजे खुले, लेकिन कटिकन तोर से जे गोठिया बतिया चाहे कोनो और कुछो कोनो। अच्छा। मन पसंद लागिल कोनो तो करब नहीं। हाँ हाँ। तो इसमें सिंपल जैसे ना हो तो इसमें सिंपल जामू कि 3 रोज के जामू? अब सिंपल की पिन उड़ के कहीं से आप तो ये कहीं बाहर जाती तो तनी मनी पिन उड़ के जो ना आवे, चाहे सिंपल आवे कोई दिक्कत ना है। अब जैसा नहीं, ड्रेस ला वही हिसाब से आवे नहीं। गरीबी गरीबी रेखा में बना तो हाँ, तो हाँ, तो जैसा नहीं उसने आओ, ये नहीं कहो तो कि मुर्ग पिन उड़ के आओ ऐसा उसन बात ना के। अब देख हमरो गुजरे उ चीज में हमें भी होई के एखन तो बी थी, तो अब धीरे धीरे तो के आगे बढ़े है तो कोई दिक्कत न है। तो सिंपल फील्ड का इसकी बेस फील्ड का होगा से मतलब न है, तो के गाना उना गावे है तो के आगे बढ़े है। हाँ, और एखन तो जे देखत है से टाउन में जात हो काय जन के गोड़ लागी और काय जन के उठावे से लेके आई जाए। हाँ, तोर गाना काल रिकॉर्ड हो जाए तो टेंशन ना ले। अब दर्शन बात बढ़ाई ई होला कि गाना जल्दी रिकॉर्ड होता तो हमार बड़ भाई कवि किशन कर शादी रहे तो सेकर में दादा हमर रवि बिजी रहे शादी में, पता है नहीं। और ईसन कही दही ईसन हुआ लिख के भेज दही नी कि हे हीरो कर रोल करी कही दही से कर ले और ज्यादा खुश है। हाँ। ठीक है तो आओ नहीं वीडियो मन सब बन जाए गाना में। ठीक, तब मैं जात कपड़ा का लगबे की है का है डायरी के घर में और कपड़ा लता सरी कपड़ा लता का साजबे की अगर हाँ डायरी के रह के जाम खाली। हाँ, ऐसा न के 2-3 दिन गाना एथी गवाए में लागी से ला बात न के स्टूडियो में 2-3 घंटा तो लागी लेकिन स्टूडियो में नहीं। हाँ, 1-2 घंटा में उजक हो जाए, मतलब तोर 1-2 बजे तक में तो सुना चीज भैया 1-2 बजे तक में तो गाना उना गाय के रेडी कर देबे तो के उजक से गाड़ी में चढ़ाई देबो तो उजक से आराम से पहुंच सकिस ला, 1 घंटा नहीं लागी उजक से तो के पहुंचे के घर। हाँ, लेकिन मैं तोर लेके पहले पिंजरा डिपा जाए लमू तब। हाँ, मोरा जगह आइले बे पहले तो वाले मैं। हाँ, इधर से माई मोर my 45 से दे जान से नहीं तो मोर बहन से मांग रहूं ओकर बाद होने से देबे तलक दे देम क्या है। अच्छा हाँ हाँ माने तो यह कहल रही तो सुबह में आ जाबे ने। हाँ ठीक, मैं मधुकरे में निकलूँ। अच्छा, मैं 8:30 बजे तक पिंजरा डिपा उतर जाम। हाँ, तो मोके फोन करबे जैसे पालकोट में पहुंचबे और फोन करबे मोके। तो पिंजरा डिपा उतर मुकर बाद तो रूम हो सब की ही नहीं तो गाड़ी लेके हो से आए रहबे। तो पालकोट पहुंचबे और मोके कॉल कर देबे नहीं कि हाँ मैं पालकोट में हूँ एखन पालकोट ले पहुंच सके। तो पिंजरा डिपा से मोर तनी 1-2 किलोमीटर तनी हिने दूरे में है, तो मैं पिंजरा डिपा सरट के पहुंच जामू, बुझले? ठीक तो भैया, अरे क्या करत है? हाँ ठीक है, तो कल आओ। हाँ। नहीं। ठीक है, हाँ, ठीक भैया। ठीक। मैं बिहान निकल जाऊँ। हाँ हाँ ठीक है।